सिंध जे इतलादु खाते वारो अॻोणो वज़ीर शर्जील इनाम मेमण सिंध हाई कोर्ट पहुतो जिते चीफ जस्टिस अहमद अली शेख संदसि ज़मानत में वाद जी दरख़्वास्त जी ॿुधणी कई دوران दौरान नेब सिदीक जे प्रासिक्यूटर जनरल यासिर مغل शर्जील इनाम मेमण ऐं ॿियनि जी उबूरी ज़मानत में वाध जी मुख़ालत कई जंहिं अदालत समूरनि जवाबदारनि जी दरख़्वास्त खे रदि करे छॾियो शर्जील इनाम मेमण पंहिंजे वकील शहााब सरकी मार्फत हिक ॿी दरख़्वास्त दाख़िल कंदे अपील कई त सुप्रीम कोर्ट में अपील ताईं नेब खे गिरफ़्तारीअ रोकियो वञे पर चीफ जस्टिस ॿुधणीअ का माज़रत कई सिंध हाई कोर्ट छरजील इनाम मेमण ऐं ॿियनि जाबदारनि जी ज़मानत रद्द कंदे खेन गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो अदालती हुकुम खां पोइ शर्जील इनाम पंहिंजे वकीलनि ऐं पार्टीअ अॻुवाणनि सां सलाह मशूरा कया जंहिं बैदि हुन नेब खे गिरफ़्तारी ॾेई छॾी जॾहिं त अॻूणे सेक्रेटरी ज़ुल्फकार शालवानी सारंग लतीफ़ चांडे मंसूर अहमद राजपूत अल्ताफ़ हुसैन मेमण आसिम आमिर ख़ान ऐं ॿियनि पिणु पाण नेब हवाले नेब टीम छरजील इनाम मेमण समेत ॿियनि जवाबदारनि खे टर मुंतिल करे छडि॒यो आहे जिन खे हाणे ऐतसाब अदालत में पेश कयो वेंदो होॾां साफ़िन सां ॻाल्हाईंदे अॻोणे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणो हो त हू सियासी कारकुन आहे केसनि खां ड्रिजण वारा न आहिनि